ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनान् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनान् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनान् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनान् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनान् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनान् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनान् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनान् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनान् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनान् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनान् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनान् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनान् सकलह्रीं
मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं
सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकहलह्रीं उर्वारुकमिव बन्धनान् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकहलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं
सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकहलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकहलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकहलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकहलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकहलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकहलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकहलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकहलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकहलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकहलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकहलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकहलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकहलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं
त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात् सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्
मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात्। सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात्। सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात्। सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात्। सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात्। सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात्। सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात्। सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात्। सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात्। सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात्। सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात्। सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे हसकलह्रीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। हसकलह्रीं उर्वारुकमिव बन्धनात्। सकलह्रीं मृत्योर्मुक्षीयमामृतात्।